बेटी, ये तेरे मामा के तै ल्याई थी, दो चार थे ये, अपना धर दिए थे मन्नै। ये भी मत। पर उस दिन तो ना दिखाई ये भारती। अच्छा, धर राखे थे संदूक में। तो माँ, इतनियां का के करूंगी, दो बतेरी। यो रंग सुथरा लगेगा बिजली पे। यो भी ले जा चाहे। ओहो। ये भी महंगी है। उठ गई तू, आज तो बखते ही उठ गई। ननदोई जी, जाओ हो? फिर घर लूट के लेके जाओगे हमारा? कैसी बात कर रहा है तू? ए, क्यों हाथ मारा है मेरे? आ जीजी, शर्म लिहाज है इन आँख्यां में? आँख्यां में शर्म लिहाज क्यूकर होगी, ऊपर तै आलस पोत ले है, हैं? माँ रुक जा, तन्नै मेरे तै एक बार भी दिखाई है तीळ देण तै पहला? घर की सदस्य हूँ मैं भी। हाँ, तो वो हाँ तो वो, हाँ तो वो, हाँ तो वो। कौन सी तिजोरी में तै रुपये काढ़े थे पर माँ? ये 2500-2500 की साड़ी बांध रखी इसका, इसका तो दूसरे दिन का काम सै। ए काजल। या तो दूसरे दिन आ ले है। तो माँ तो मामा के तै ल्याई थी, अपनी छोरी खातर बचा के धर रही थी। क्यों? हम के हाँ नौकरानी? जात में तै घेर रखी हाँ के? म्हारे तै नहीं दे सकती तू, म्हारे तै, छोरी, मेरे तै नहीं दे सकती के तू? मैं तो ये चिथड़े पहरूं और तेरी छोरी पहरेगी 2500-2500 की साड़ी, इसका घर कोन्या? कदे कदे आवे है, छोरी है, कोई बात। ननदोई जी, शर्म आपनै आणी चाहिए। देखो, या तो बेरा हमनै म्हारे धोरै रह के जा रही, इसकी तो शर्म पहला ही उतर ली थी घर में रहते रहते की। हमनै इतनी शर्म आणी चाहिए अक या है ना, थारे घर तै तीळ तागे पहर लेवै, क्यों ब्याह राखी है, ब्याही थ्याई छोरियां नै ना न्यू अच्छा ना लागता। भाई भाभी का घर सामर के लेके जाणा। मेरे घर में क्यां का तोड़ा कोनी जी, देवै तो अपनी छोरी नै देवै है, अर मैं तो बतेरा नाट्या करूँ इसनै, क्यों ल्याया करै? तो इबे मेरी माँ जीवै है, अर इसका जितना बस चालेगा उतना देवेगी। शर्म म्हारै तो बतेरी है, थारै ना रह रही। कोई बात ना बेटी, भाभी है तेरी, ऊंचा नहीं बोल्या करते। बोल ली, काढ़ ली के जबान जितनी काढ़नी थी। मैं न्यू कहूँ जाती के पाँ दिखेंगे, उल्टी बोड़ के ना इस घर में पाँ भी नहीं टेकण दूंगी। के घणी कोतरी सी आंख्यां नै काढ़ के ना लपर लपर करया करै। काजल, न्यू तो देख ले, बटेऊ गेल आ रहा है। तो आ रहा है तो छाती पे बैठेगा के म्हारी, अक सर पे मूतेगा? बकवास करण लाग रही, बटेऊ गेल आ रहा है, पाछा ऊपर करके पड़ जावे है। बटेऊ मेरा कमावे है बाहर, हाड़ काले हो हैं, इतने गामड़े में जाके देखो। तो मन्नै घर तै थोड़ी ना दी है बेटी, अपने घर तै ल्या रही हूँ मैं। गई तो घर तै ही अपने, तू चाहे कित तै ल्या रही हो, अपने घर में आ गई थी ना ये। दी बेटी तो इधर दिया ए करै। हाँ, दिया करै, कैंडे का, रासर का, न्यू कोन्या झोली पाड़ के दे द्यो। खुद की तो नहीं पाट रही है, दूसरे का भर द्यो घर। तो तू ना लेकर आती के अपने घर तै, बोलण लाग रही इतनी? मैं अपने घर तै लेकर आऊं, म्हारे घर का ब्योंत है, कम तै कम न्यू देख ले, थारे घर में तेरा भाई कमावै, बस मेरा खसम है। तो तेरा खसम तो ही बण्या होगा। नौकरी वो मेरे ब्याह के पाछे लग गया और मेरे बाप नै लगवाया, भूलो मत। औकात में रह के बात करया करो मेरे तै, ठीक सै? बाप दे है जब खाणे नै टूक मिलै है ना, और के था थारे सारे? और के था थारे? कोई माँ, चुप हो जाओ। मन्नै चुप कराण लाग रही, इसनै समझा ले नै। समझा रख्या है, मेरे तै तो सबनै सब कुछ है, ये तो तीळ ए सै। मन्नै इसा लागै है, लुक मा तन्नै इसके तै टूम भी दी होंगी। दिखा दे बुढ़िया कित ले रही है। मैं ना ले। दिखा दे। मैं टूम क्यों दूं थी, म्हारा कोई बाणा है? देख लियो जी, और सारी बात सुन ली होगी तुमने म्हारे घर की राड़। जै या छोरी म्हारे घर तै इतना भी किमे फालतू लेगी ना, तो अच्छी बात नहीं होगी। इतनी तो जात जमात थारे भी होगी, थारे गांव में भी थारी इज्जत होगी। ठीक सै, अपनी नै समझा के ल्याया कर और समझा के लेके जाया कर। के मतलब बटेऊआं का म्हारे घर में पड़्या रहण का? दो दिन हो गए थमने, अपने घर जाओ नै। तो हमने भारी हो रहा है के? हमने भी जरूरत कोनी के चीथड़्यां की, राख ले अपने। चल, चल। चल तू घर आ, चल। कौन सी हमने की माँ, किसी बात कर रही? के है? डट जा काजल, तन्नै जो सुनाणा था तन्नै सुना लिया नै। अरे म्हारी ना तो कम से कम बटेऊ की इज्जत कर ले तू। इज्जत तू कर ले मेरी, जै इस घर में टूक खाणे हैं तो। ना रंडी रंडी है ना बाहर मारूंगी बगा के नै, न्यू नहीं बेरा पाटेगा। छात कित सै, रोड कित सै, कित जा रहा है वो दिहाड़िया सा? वो तो रोटी लेने जा रही। फिर तू के करै आड़े खड़ी होके मूरत सी? चल, चा बना दे मेरे खातर, मेरा सर दुखै है। ये कमरे में लिए ये। कोई बात ना, देख मैं हाथ जोड़ू हूँ थारे आगे। तमने बेरा है घर के माहौल का किसा है। तो माँ तू क्यों सिर पे चढ़ा रही है इसने? ये इनकी घर की बात है। स्याणी, तू अपणे घर आ चल, सुन ली बतेरी इनकी। जी, मैं मानू हूँ, अब गलती म्हारी ए है, पर जब न्यू जाओगे ना तो मेरी आत्मा बहुत दुख पावेगी। जै आप जाणा चाहो तो मैं इसने दो दिन पाछे भिजवा दूंगी। गुल्लू छोड़ आवैगा बेटी तन्नै। माँ, हम और बेइज्जती ना कराणी, इन्हें भेज दे घर नै। देख लिया बतेरा तेरा। जै न्यू जागी ना तो एक माँ की आत्मा दुख पावेगी। और मैं दो दिन पाछे ना थोड़ा ठंडा माहौल हो जाएगा, मैं किमे ले दे के भेज दूंगी मेरी बेटी नै। मेरी बेटी के रोज रोज आवे है, इसका तो तुमने बेरा है, अजी सी है बेटी। माँ, ये भी आगे तुम ज्यूकर कहोगे ना, मैं न्यू कर दूंगी। कोई बात तब तो मान सको ना मेरी। जब माँ इतनी कहने लाग रही है तो फिर जाओ तुम, मैं आ जाऊंगी दो जब दिन। लेण देण पे रोला माचा तो माँ क्यों इसे? बस दो दिन मेरा थोड़ा जी राजी हो जाएगा कि भाई चल बेटी रह गई आड़ै, दो दिन की मोहलत दे दो। तीसरे दिन थारे घरां ए आ लेगी। ठीक सै माँ। हाँ। माँ ने कह दियो, गोलू आ जाएगा, मैं छोड़ दूंगी। ठीक सै। ध्यान ते जाइयो रे। बेबे, मेरे कति पोरस कोना चालते ना, मेरी बेटी ने कति दुखी नहीं होण दूं। इसके के संदूक में ते लिकड़े, ये सारी तेरे मामा के ते ल्या रही हूँ। और दो तीन इस्त्री दिखाई थी बेटी, जब फाल ला के बैठ जा है। कोई बात ना माँ, मेरे वाड़े के क्याहें की कमी है? फिर भी बेटी आवे है तो मायत का तो फर्ज बने है ना, खाली थोड़ी ना भेज सकूं। ये तो नांगी बुच्ची है, बता, या तो खुद दे ना अर देण दे ना। आ जीजी, एक एक बोर आंदी होगी फूट इसमें ही भी। दो दो और आऊंगी। हाँ, लाओ था, कल परसों पानी देख्या तो था मन्ने। फिर खाद इतनी छिड़का है, ये डांगर बीमार नहीं हो जाएंगी? ना, या साची बात सै, दूसरा के किल्ले का यो तो दुख सै। इबे तो बाढ़ के चक्कर में नरा जहर छिड़के सै इसमें। और तू तो बखत तो आ ली आज। हाँ, सही कह है। कै डांगर हैं तेरे धोरे? खूबे बांध रही है। ये रणा रांड कड़ै मर गई। घाम जमा सर पै लिया, इतनी चाह की घूंट नहीं आ ली है। ओह, एक तो कड़म में सादर थोड़ा कोडे कोडे ने काटनी पड़े सारी। बैठ के कट दिए ना। और मर गया राम रे। काट ली के बे रोटी? आ जा, तेरी ए बाट देखूं था। देख कुकर खाली हाल दिया उसे, चा की घूंट नहीं रहा उसका थी। मेरी चाले ना, मैं तो निकड़ू दूध प्या दूं, पर आवे कित्ते? फिर ये डांगर क्या खातर बांध राखी हैं? बिटोड़े लाण खातर? खुट्टे बंधे डांगर मन्ने भी दिखे से, गू मूत करूँ हूँ सारा दिन, उनने क्यूकर भूल जा मैं? पर नू ना भूले तू, तेरा भाई का भी एक ब्याह राखी है, बांध दे राखी से वा, अणहोई किस्म के मैं करण भी देवा। के कर दिया इब उसने? कर दी कद कोन्या, बांगड़ बजा री से ढूंढ में। चाय बनवाई बे, मन्ने नू सोची, ले मखा तड़के का खेत में जा रहा है, दो घूंट उसकी भी ले जाएंगी। मर्री बटी ने फ्रिज का ताला ला रख्या से, इतना हा कप दूध का काढ़ के दिया और ऊपर तै नू कह, मेरी दूध में पत्ती करके बना दे। बता, कितना बनाऊं सारा खानदान की चाह मैं? अरे छोरी घर आ रही, बटेऊ आया खड़ा। बटेऊ गैल तो इतनी लड़ी है शाणा, मैंने कहूं बेचारा शर्म तै पानी पानी हो गया जमा। इस भाभी के दिमाग में बेरा नी के आ रहा, भगवान जाणे भाई, जमा नू छाती भर के धर राखी से। अरे बटेऊ गैल क्या तै लड़ी है? किसे ने किमे कहण की जरूरत कोना, तेरी भाभी तो वही भरी पी बैठी रहे, वा तो मौके तक ही जा है। हाँ, तो किमे करया भी होगा फिर। तू मन्ने नू बता ने, 11 बजे तक तले उतर के कोनी आया करे। आज 7 बजे आ ली, बेरा था अक बटेऊ आवैगा, छोरी विदा होगी। इस तरह का था कि मैं के देवेंगे, उसे बात पर लड़ी है। मामा के तै तीळ ल्या रही थी माँ, वे दे दी होंगी छोरी तई। बोल्या, मेरा तो घर डोह लिया। बटेऊ के मुंह पे नू बोली, इसने लेण खातर भेज दे है, गैल गैल तू आ जा। बेचारा शर्मांदा नू बोल्या, म्हारे कमी कोनी क्याहें चीज की। मैं बीच में बोली, मेरे ते बोली, रंडी रंडवे के बाहर मारूंगी बर्तन। ना तेरी अकल पे क्यों पत्थर पड़ रहे हैं? वो हमारे बर्तन बाहर गिरे, इससे पहले अपना हो ले न्यारा। बोली है, अक दिमाग चाल लिया तेरा। क्या ते? ले न्यारे लेके छड़ देनी कह दी तन तो खावां के। हद होगी, खाण ने खेत हम कमावां, डांगरां का हम करां, घर का काम हम करां, वा करे के है? एक नौकरी तो आंदी होगी। एक बात बताऊं शाणी? हाँ। सीर में रहंदी रहंदी भी तीसरे ने बहू हूँ, फड़ा ले तू, के तो कर लेगी और के ना कर लेगी। और माँ बाबू अपने कन ले हो भी गए, तड़कन है, भात रह, छुच्छक रह, के के पुगाऊंगा मैं, मैं नू बता दे एक बार तू। मैं तो इब भी कितना ना सुन। मैं तो तेरे राज में इब भी ठाठ ना कर रही, दो रोटी मिले गाल लेकर, ये देखे कपड़े लत्ते। अगले तो चाहवैं सै अक पड़ जा ना रे, उनकै कमी सै, लाग रहा सै, अच्छा धन आवै सै, बिरान माटी होणी सै तो अपणी होणी सै। न्यारा आला बहम तो दिमाग में काट दी मेरी माँ ने। बता दी रे, न्यारी रह लूं चाहे साझे, बिरान माटी तो मेरी कर राखी है। ठीक सै, तमने बेरा भाड़ी किसी लुगाई सै वा, कौन है उसने लखण क्या है, एक कान तो सुणा रे, एक में तै काट दे, बता क्यों उसके बात में पचोले में पा देणा पीने। बड्डा भाई तेरा ऊं नहीं बोले, रांड का गुलाम सै। अर छोटा, छोटा तो बेल रुपया देख के हो रहा सै। खराब माटी तो मेरी माँ की, अर छोरी की हो रही है गेल। किसे की में कोनी हो रही, ठीक सै, सब ने बेरा, कोई कोनी गोलो उसने, तू सै। तावला तावला काट ले, एक मिनट का लेगी भाई साहब उड़ै। काट ले, कड़ में दर्द हो रहा सै। हद होगी। सीधे तो लाग रहा सूं, कोडा कोडा नहीं, बैठ के नहीं काट ली। दो पटे पानी के खोले होंगे। एक रोटी या लेना आया था, या तेरे पूरी ना हुई। सारा घर का डांगरां का कर आई मैं, मेरे कमर कोना कि मेरे दर्द कोना होता। एक बात बता, भूखा बाणा इतना काम कर तो दिया, दिखा को करके दिखा दो। कोई नाट्या था, नू कही थी 10 मिनट रुक जा, रोटी सीकण लाग रही है, तो फूंगर का भाज्या आया, तड़की बखत तक कोना उठ सकती। 5 बजे उठूं और कितनी बखत तो उठूं? काटने ने तो काट ले शाणी, दिमाग ना चाटे मेरा। दिमाग ठीक सै, नहीं बंधवा इसने, चाल ठुआ मेरे तै लेके चालूं। लुगाई है ना, धणियां आगे रोया करे, पर मेरा तो यो सुख भी कोन्या। दिमाग चाट ली हूँ, कहने तो किमे। वो घर ते जितना छो भर के आ रहा, सारा मेरे ऊपर तार दिया ना दी। तेरा कारण है वो छो। अरे ना, खसम पैरा पै हो तो कुण सुणा दे उसकी लुगाई। अरे मैं तो पैरा पै सूं, इतने तो मिले सै, नी तड़कै नै भूखे हाथ में कटोरा पावैगा। देख लूंगी तो, मन्नै दबेल बणा के करोड़पति बण जागा तू। अरे तू एकली दबेल कोनी, उस लुगाई कै आगै तो सारे दबेल सै। करवा राखी सूं ना, दो आने कमाता हो बाहर। अरे 10 पढ़ रह्या है, इसा तो कूठा टेक भी कोन्या। दुनिया 10 पढ़ पढ़ के कमावै है, ठीक है, कंपनियां में चल्या जा, 10,000 का तो बणेगा तू लेणदार। अच्छा, मैं तो 10 पढ़ रह्या हूँ, तू +2 कर रही है, तू दिखा लाई चल। ले भेज दे बाहर, जब तो तेरी माँ रोवै थी, पर्स टांग के चाल्लेगी। रहण दे, माथा ना मार, काट लेकिन। ना मारै, दांत काढ के ना रह। देख, मैं न्यू कहूं, जले पै इसा नमक छिड़कैगा हंस के। जी तो इसा करै है, सांझ तै पहले छोड़ के चली जा। पर उड़ै भी बाप की इज्जत तै डरूं सूं। सुण, वो तेल में पाणी का छींटा कोन मारै, वो तिलमलाया, उस ढाल तिलमलाण लाग जा। हंसै मत ना, ठीक सै ना, अरे गाम तमाशा देखेगा। माड़ा छो के उठ जा तो मानू, ओ डालो जा तो ले बंधवा दे, घणी ना काट ले। वा दी। ले उन डांगरां नै संतर में चरवा ल्याऊंगा मैं। बांध तो मैं दी तमने, ले। बंधवा दे, काटड़ी काटड़ी कर राखी सै। पर तपा कढ़ाई के जुलम कर रहा लुगाई छो में। तो दांद ने काढ़ै है तू। मन्नै हंसी आ जा तेरे ऊपर जब तू छो में हो है। बांध ले इसने। पकड़। ला। बिचलगी तू, चिमलाएगी। छो छो में। ले कितना चमलाई मैं। एक तो बात सुणी। के? तू भी अच्छी पल्लै लागी मेरे, अपनी अच्छी एक जोड़ी मिला राखी राम नै देखी है। बातां में ना बुलाणा सीखै, ठीक है? ये तो आओ, बस मन्नै बातां में बुलाणा और की मैं आओ। चाल तू खा ले घरां चाल के। कौन सी एक आँख पड़ रही है, सीम नहीं दे। चाल सीम दूंगी। घरां बताया कर, सुई लेके बैठूं जब, जब तो बोला कौन है? इब या भरोटी ठाई जिब कांख में हवा सी लागी, मैं तो जिद बेरा पट्या, मैं ले कांख पड़ रही। कोई ना, चाल आज सीम दूंगी। गंदे देखे, पर जो मेरे ससुराल है ना, इन तै नीचे नीचे बटेऊ की इतनी इज्जत भी नहीं। कदे नहीं भगवान नै इन तै बेरा नहीं, ये लखण दिया कि नहीं दिया है। इसे सासरिये किसे नै ना दे भगवान। माटी कूट के धर दी। ले, देख ले, टायर सड़ा है, कर दिया पंचर। पाणी में बरकत कोनी। हरामजादा, तड़कै जाके बैठा था, ऐसा लुगाई का गुलाम सै, इसा रांडिया धरती पर नहीं देख्या। न्यू बेरा घर में इतना धंधा सै, एकली मेरी माँ के के धंधा करेगी, डांगरां का करेगी, अर घर का फूकेगी, शर्म नहीं आती बेशरम टींगर नै। इन्हें तो लुगाई अच्छी लागै सै। हरामजादा, इतना बेशरम टींगर धरती पर नहीं देख्या मन्नै तो। एकली दुखी क्यों हो रही है? माँ का बच्चा, यो घर का काम के तेरी माँ का लोग करेगा? हरामजादा, तन्नै शर्म कोनी आवै, रानी नै कोनी ल्याया के भी? रानी तो माँ कोनी भेजी उसकी माँ नै। तड़के 5 बजे चाल के गया था, काला मुंह करके आड़े तै। क्यां तै कोनी भेजी? बिजली पड़े थी क्यों रे? अरे माँ, उनका तो बहुत भूंडा बेकलखाना है। कसूता भूंडा, मेरे को इतना लिचड़पना मैंने कित्ते भी नहीं देखा धरती पे। तन्नै उन तै के करणा था, हैं? ब्याह दिया, थ्या दिया, रांद कटी, लेके रांडी नै अपणा ढूंढ में पहुंचा रे। तन्नै बता उड़ै के रहणा था? मेरी बात तो सुण ले पहले पूरी। दो तीन तिल तागे थे, उसकी माँ देवै थी इसनै। उसकी भाभी आई आंदी, इतनी भूंडी कलह मचाई यार, मेरी इतनी जात आ रही है, माँ घणी भूंडी जात आ रही थी, मेरा दोबारा जाण नै जी नहीं करता। इन्हें कर्मां का सै तू खप्पर भरणा, तेरै शर्म लिहाज तो सै कोन्या नै, हैं? तू उसका पकड़ के हाथ लिया और काढ के नै, अरे इतना का भूखा था के, गाभे मासी मार दूंगी। अरे उसकी माँ हाथ जोड़ण लागी, न्यू बोली बेटा 2 दिन छोड़ दे, 2 दिन पाछै मैं भेज दूंगी, कहती गुल्लू छोड़ जाएगा आके नै। ठीक, 2 दिन खातर रह। उसकी माँ का ना होण दिए किमे, उसकी माँ के हाथ पां दिख गए थे ना, तेरी माँ का पसीना कोनी दिखदा। देख मेरी मार, हट जा, मैं काट दूंगा, तू गहरे ला दे। जा। काट देगा तू। देख, ये किकर घाल लिया थैली, फुड़वाओगे मुंह ना माँ तू भी। और तेरा तो मुंह जरूर फूट जाएगा, मन्नै या सारी काट ली, मेरा को फूट्या ना। अरे मैं काट दूंगा माँ, घणा भूंडा काम उनका, कुकर काम चला, मेरै न्यू समझ बात नहीं आ रही। अरे तो फिर क्यां नै भेजणी सै, भेजू ए ना कोनी। अरे वो टीकड़े आड़ै खा गिर काम करेगी। मैं भी नुए चाहूँ, इब कल घर नै आगी ना माँ, फेटण खातर नहीं भेजणी है। तन्नै तकाजा करके भेजी वा, अक जा जाण दे भाई, जाण दे, मिल आण दे। तू ना मानी ना, जब मैं ना भेजू रे। पीहर में जाया करै सै, पर इब कद भेजूंगी मैं, इसा जाया, खाना में। जाया करै, पीहर में जाया करै, और उसा जेल में ना जाया रे। अरे काट ले वे, पागलखाना घर सै वो, पागलखाना का, माणस देख भी कोनी उड़ै। हाँ, पागल तो तू भी हो लिया, तेरे ही लुगाई सै और के किसे का सै। तू सुणाण लाग रही, तू रहण दे, अमन साहब, तू कर दे ही पागल। ओए होए, एक यो घाम भाई, न्यू कती चमड़ी तार घाम पड़ै सै। और ऊपर तै या पाणी आळा की डिग्गी पे लैन। ओ हो हो हो। आए। आए। देख, सुणै है के? आड़ै आ जा तू। हाँ, लिया है पाणी? मैं तो पाणी ले आया, तेरे ती एक काम कह के गया था, तने वो क्यों ना करया? तेरे ती न्यू कह के गया था, सारे के सारे गमले तार कर इन्हें सुथरी तरिया साफ करके पाणी दे के अर इन्हें जचा के ला दिए। नहीं होया तेरे पे यो एक काम है। सांस ले लेगा, और की भी सुण लेगा। एक बै कैसेट चढ़ा द्यो, खटका भूल ज्या सै, सै भी कोन्या। मैं उ छोरी धोरै कोन्या बैठूं के, वा रिंगण लाग री के भूंडी तरियां। छोरी गई नहीं वा, ओ बटेऊ की गेल्या गई कोन्या, वा आड़े क्यों करेगी? अच्छा, जाण के राह करे हैं उसके, उसकी छाती पर चढ़ री वा एक। न्यू तो बटेऊ की बेइज्जती कर दी इसी भूंडी। मस्या ही गया हा बटेऊ। न्यू बता दे, कल नै बटेऊ 19-20 सोच गया, ये छोरी का के बनेगा? घरां बैठा देगा इसने, जिसी आज उसकी माटी कुटी है ना। मैं तो न्यू कहूँ, बटेऊ भला है ना, इस घर में दोबारा पां कोन टेकै। भाई चाला है, उड़ै जाके डिग्गी पे देखिए, लुगाइयां की गुद्दियां पर लुगाई चढ़ी रहे है, और इस घर में लुगाइयां, सारे काम मैं करण लाग रहा, पाणी नहीं मैं ल्याण लाग रहा, फिर भी शांति नहीं रख सकते। लागे फोन करना पड़ेगा छोरे ती। डट जा, झाल डाट ले, मतना इतना तावळा हुआ है। तू न्यू देख ले, जै इसकी करतबां का उस छोरे नै बेरा पट्टैगा, उसनै कमा के खा लेण दो। बताण नै मैं भी बता सकूं हूँ, म्हारे धोरै के फोन कोन्या। मैं न्यू चाहूँ हूँ, देख या क्यूकर सुधर ज्या, क्यूकर सुधर ज्या, पर इस लुगाई नै कति ऐतबाजी मचा रखी है। देखिए, आंख्यां मारी है तू, जीणा हराम कर रखा है, नशा तो पाणी प्या रखा है, फिर भी न्यू कहूँ छोरे धोरै फोन कोन्या करूँ। अरे उसनै बेरा पट्टेगा, आज नहीं तो तड़कै पट्टेगा, पर इतनी बार हो चुकी होगी, घर कत्ती मूधा मर लेगा जब वो छोरे नै बेरा पट्टे। किमे कर लेण दे उसनै, वो किमे कह देगा, धमका देगा, तो लाइन पर तो आ जाएगी। या तन्नै किमे ना जाणती, मैं कहूंगा, मनमाने मन्नै किमे कह दे, मेरे मरण के राह हो जाएंगे। इस तै तो तू बोलिए भी ना, ये डाली जात की लेवा है, न्यू नी बेरा के कर देगी, के कह देगी, जमाना है इसका। वो बटेऊ तो इसी भूंडी भूंडी, भूखे हो, नंगे हो, फलाणे हो, धिकड़े हो, मिकड़े हो, ओ तले नै मुंह करके गया हो बटेऊ, मान भी कोन्या लेके गया। के सोचता होगा रे? के सोचेगा? अरे वो तो बटेऊ इतना सूधा सै, नहीं तो इतनी भूंडी कह के सुणा जा। अर मेरे ती भीतर बड़ी है, रोण लाग रही है। बता के करूं, के ना करूं? तू एक काम कर, तू जा, उसनै संभाल ले, उस छोरी नै। जा, मैं इन गमल्यां का मैं कर लूंगा। जाणू सूं तू भी भतेरी तंग पा री। म्हारे तो फूल खिल लिए गमल्यां में, खूब खिलाए। दे तै लाचार छोरी सै, वा इसकी सुखीना बहू सै, वा इसकी हड़म्फा री है। बता, सारा काम घर का मैं करण लाग रहा, और इस घर में के करके दूं जिससे शांति हो जा। नहीं बेरा, नहीं समझ में बात आ रही। हेलो। हेलो। हाँ, के बात है? आज तो तेरा फोन आया है ना, मन्नै करने पड़या करदे। किमे न किमे बात हो रही है घर में। तो के करूं, सड़ती रहूं के इस घर में? किसे नै आड़ै तो कदर है ना, मैं खाली थारे धोरै फोन करके ना किमे कह ल्यूं, सुण ल्यूं। इब कौन सा के कर दिया? बेरा नी इस घर में तो दिक्कत चाल ही जा है। ये तो चोखा मैं बाहर किते दूर काम करण लाग रहा हूँ, जब मैं हूँ घर नै तो सिर ना खा जाओ तुम, न्यू बेरा है। श्याणा, मेरे सींग ना जाम रे, जो मैं सबकै जा जा के मारूंगी। तन्नै न्यू बेरा है, तू तो बाहर कमावै, तन्नै महीने चार हो लिए घर आए, बेरा होगा। अर मैं सारा घर का संभालूं, फिर भी ना जीण दे रे मन्नै। उठती बैठती के ताने मारे हैं, मुंह में आई बक दे हैं मेरे तै। बता मन्नै के कर दिया? बेरा कोनी किसनै के कर दिया, तन्नै कर राख्या है कि उननै कर राख्या है, कि तेरे सींग जाम रहे हैं कि उनके जाम रहे, मेरे न्यू ही कोनी समझ में आंदी। अर मैं तो कोनी आंदा, तनखा तो आवै सै, आदमी रपिया का प्यारा हो, मन्नै न्यू भी बेरा है। रपिया का प्यारा होगा तू घरक्यां नै, लुगाई नै तो अपना धणी ए प्यारा होया करै। हाँ, हाँ, मानू सूं मैं कि तन्नै तो मैं प्यारा सूं, पर मन्नै न्यू लागै सै किते न किते गलती घरक्यां की सै, जो तेरे गेली न्यू बण रही है। और के श्याणा, न्यू देख ल्यो ना, सारी तनख्वाह ते घरक्यां पे लगा द्यूं हूँ, रपुल्ली नी बचाती अपणे खातर। मन्नै पार्लर में भी जाए इतने दिन हो गए, थारे जाए पाछे तो मन्नै हार सिंगार करणा भी छोड़ दिया। हार सिंगार तो कर, मैं मरया थोड़ी ना हूँ, जीऊँ सूं। श्याणा, ये रोज घर में राड़ राखेंगे तो के हार सिंगार करया जा है? तन्नै बेरा है, नीचे टूक अर ऊपर आंसू कर राखे हैं मेरे। कोनी, तू रो ना, पहले तो हिम्मत कर। अर देख, समझदार तू सै, तो घर नै तू संभाल रही है। अर समझदार की तो मर आया ए करै। तू टेंशन ना ले, मैं घर नै आऊंगा कोई दिन में, एक बार छुट्टी क्लियर हो जाए, फिर आके सॉर्ट आउट करूँगा सारा मैटर नै, बैठ के सुथरी ढाल, कौन किसनै के कह रहा, कौन किसनै नहीं कह रहा है। इबकी बार हिसाब ए करूँगा, क्योंकि रोज की चिक चिक बाजी मन्नै अड़ै भी परेशान कर रही है, मैं अड़ै भी काम में ध्यान नहीं दे पा रहा पूरा। ठीक सै श्याणा, थम तो फालतू अपणे दिमाग पै कोई बर्डन मत ना लिया करो। अर जे फोन करै ना तो मत ठाया करो इनके फोन। जो पूछणा है ना, मेरे तै ही पूछ लिया करो। ये तो भड़क देण के अलावा और कुछ काम नहीं कर सकते। भड़क तो किसे का फोन आ जाओ, चाहे तेरा आ जाओ, चाहे घर का आ जाओ, होणी। वे तन्नै बुरी बता दे हैं, तू उननै बता दे। ठीक सै। आड़ै काठ घाल के ना बैठा कर बाबू, ये ततैया छत्ते लाग रही है जंगल में, लड़ जाएगा कोई सा। भाई, ये ततैये इतने खतरनाक कोन्या भाई, जितने मेरे घर में प्राणी खतरनाक रहे हैं। किसका आ गया? फोन बजण लाग रहा। ओ, संदीप का फोन है भाई। हेलो। राम राम बाबू। राम राम संदीप, ठीक सै बेटा? ठीक सै बाबू, थारी बताओ। भाई, हम भी ठीक सां बेटा, तेरी नौकरी ठीक चाल रही है? नौकरी तो ठीक चाल रही है, घर नै ठीक कोन चालने दोगे तुम, न्यू बताओ। क्यों, घर नै के हो गया भाई? घर नै थमनै बेरा कोनी, घर नै कोन रहण दे, एक बार ना रहो। अरे तो ठीक सै, घर नै, घर की चिंता क्यों कर रहा है? तेरे तै बड्डे कई बैठे सैं घर संभालण नै भाई, अपनी नौकरी पै ध्यान दे बीरा। मैं गया तो नौकरी पर न्यू था, घर नै बड्डे बैठे सैं, पर ये बड्डे आले काम तो कोनी हो रहे। इसी के कह सै थारे तै, जो उसनै तुम बात बात पर टोकी जाओ और बोली जाओ, हैं? थारी घोड़ियां तै। बेटा, कोई किसे नै कुछ कोन्या कहता, तू उसकी सुण ले सै ना, बस फर्क इतना है कि तू म्हारे में तै किसे की कोन्या सुणता। मैं सारयां की सुणूं सूं, ठीक है बाबू, पर तै कोन सुणता। कदे फोन करके कोई से नै तेरे ती किमे घर के बारे में बात बताई सै? न्यूए ना बताते अक ठीक सै, उसका नौकरी में ध्यान लाग्या रह भाई। इस बोड़िया नै के जरूरत सै भाई तेरे धोरै फोन कर कर घर के बारे में ये बात बतावण की? मेरे या बात समझ में नहीं आती। ऊपर तै तू हमनै सुणावण लाग रहा सै। एक बात बता बाबू, किसनै बताओगे? और धणी तो मैं सूं उसका। भाई, फोन करेगी। ओ भाई संदीप भाई, मेरी सुण एक बारी। हाँ। भाभी नै म्हारी तो बता दी, अक ये नुन्नू नुन्नू करै सै, वा खुद की बतावै सै तेरे तै कदे? अक हाँ, मैं भी उन तै नुन्नू नुन्नू बोली सूं। पर थमनै बता दी के, थारी खुद की बताओ ना, उसकी बताओ ना। देख लिया। कुलड़ी में गुड़ फोड़ण लाग रहे थम। अरे कुलड़ी में तो गुड़ न्यू फोड़ां हां ना भाई, हम तो न्यू सोचां ले रै बड्डा भाई सै, काली कोसी पड़ै है, तड़कै नै किमे सोच जाएगा, ऊंच नीच हो जाएगी। पर ना, तम धणी बीरां नै तो भाई फायदा ठा राख्या, भगवान कसम छाती सी ठोक राखी सै संदीप। हम किमे ना कहंदे ना तो इस चीज का फायदा नहीं ठाया करैं भाई। अच्छा। अरे उल्टा तू तो म्हारे तै कह सै अक तन्नै भाभी समझाणी चाहिए। अरे मैं किसनै समझाऊं, ना समझाऊं तो ठीक सै, किमे तू भाई तो ऊपर तो जाण लग गया भाई, क्या बात है, ऐसा क्या कर दिया मैंने? भाई यो किमे ना कहता, यो भी बेचारा, यो भी न्यू सोचै है कि भाई का दिमाग खराब हो रहा है, तो क्यूकर के कहूँ इसनै, के ना कहूँ, बालक सै, इसनै बेरा कोन्या के कहणा है। बाकी भाई तू एक काम कर, तन्नै म्हारे ऊपर ना भरोसा है तो जड़ै नौकरी करै भाई उड़ै ले जा अपणे घर बार नै, अपणे बीरे नै उड़ै ठा ले जा भाई। हम तो भाई थारी गुलामी कर कर के लिए हार बेटा। बाबू, एक बात बताऊं, ले भी जाऊं मैं, पर मेरा मन न्यू कोन लागता कि घर नै ढंग सिर चाल जागा। इब वा लेणा देणा संभाल रही है, अर मैं उसनै ले जाऊंगा अड़ै, फिर के रह जाएगा? ठीक सै भाई, तू कोन्या मानै, वा लेणा देणा सब कहना संभाल रही है ना, तो ठीक सै भाई, तू न्यू समझी जा, हम तो उसके गुलाम सां। एक मिनट, साइलेंट कर बाबू। इस तै न्यू कह दे संदीप तै, हाँ। भाई तू ठीक, हम गलत है, किमे घणी, किमे कोनी कहणी, ठीक सै अपणा। ठीक सै। और वो 50 एक हजार रुपया वाला जिक्रा करिए, मैं कहूँगा तो खामखा। ना, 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 मैं करूँगा, ठीक सै। साइलेंट खोलूंगा। हाँ, खोल। हेलो। हाँ, क्या हो गया? आवाज ना आई? भाई, कोई बात ना, वो ये तो तन्नै टच फोन इसा देवा राख्या है भाई, वो इसका गूठा आंगली किमे लाग गया होगा। मैं न्यू कहूँ था, छोड़ इन बातां नै तै भाई, हम संभाल लेंगे भाई, म्हारी गलती सै, मन्नै गलती मान ली भाई। एक 50 एक हजार रुपये भेज दे, आज मन्नै देणे हैं भाई, जिसके ले राखे थे। अच्छा, कोई बात ना, ये भी भेजांगे। भाई भेज दे फिर, भेजा है कोड भाई, तो फोनां के ऊपर भेज दिया करें हैं। अरे तो मैं उस आला अकाउंट में भेज दूंगा, थारे बड़का आला में, वो दे देगी थारे तै। बेटा, तू उस आले अकाउंट में भेजा, फिर बोड़िया नै मैं कहूंगा, 70 सवाल बूझेगी, इसा काम करै नै किसे नै बेरा ए ना पट्टै, मेरे धोरै घाल दे तू, और मैं चप दे जाके पैसे दे आऊंगा। बाबू, उससे पे है सारा हिसाब किताब, उस पर है, हर सारी हम उसके धोरै गेरण लाग रहा हूँ, लिखा पढ़ाई करे है, सारा लिखा सै तो काम चाल जाएगा ना। ठीक सै बेटा, मन्नै तो लागै तू भी उससे धोरै हो गया, म्हारे धोरै तो रहा है कोन्या तू। बाबू, ये उल्टी बात करे सै ना, जिब्बे मेरा छो उठे सै, बता किसे भड़का है कोनी आण दे तू तो। ठीक सै भाई, कोई ना, तू उसके में भेज दिए भाई, मैं तो उसके पां पकड़ लूंगा भाई, बहू दे देगी मन्नै 50,000 रुपये। ओ, पां पकड़ ले, ठीक सै, काट दे बाबू। तू काट भाई, मैं क्यों काटूं, तन्नै मिलाया था। ले लिए बाबू 50,000 रुपये। देख, इसके तो ये काम सै भाई। देख लिया बाबू। उल्टा हुआ है, मैं न्यू कहूँ ठीक सै भाई, उसके में गेर दिए तो मान के देना, अरे मेरे धोरे गेर दिए तो मान के देता ना। बता कित कित रो लूं। तू है तो बेटा एक थोड़ा, हाँ, 2 मिनट हंस लूं मैं, ना तो इस घर में मेरी गेल्या मूसा नहीं हंसता रे, वो आके बैठता हो मेरी गेल्या। मैं के कहूँ बाबू, सारे जणे तू समझा दे, मैंने तो कई बार कह लिया, एक बार दिखा तू और कह ले, तेरी मान जा तो। कह दे भाई, या चंबो चाली सै, या किसे की मानण आली कोनी, इसनै आप सीधे से क्यों ले? हाँ, ठीक सै, एक कान तै सुण रे ससुरे, एक कान तै काढ दे, घोळनी है कोनी आप ने, क्यां नै घोळनी है, पड़न दे। भाई, मेरी तो भाई इस घर में कोना चलती, ना तो सारी दुनिया मन्नै इतना समझ जाणे है। देख ले, मारे इस कोठड़ी में पड़ा रहूं, तो ये भी नहीं मन्नै कि मैं कहते बेचारे, ये भी चुपचाप न्यू हांडे जाए चौगरदे पर, लेकिन तम मन्नै काटण पाड़ण भाजो। देख, मेरी बात सुन, इसा काम में अपणा बिजली तो पड़ कोन रही, ठीक है, दाऊं सुथरा काम चल रहा। हाँ, ठीक सै भाई, थोड़ी मोड़ी कहा सुनी देख, हर घर में हो है, अपणे घर में हो किमे न्यारी बात तो सै कोनी। ठीक सै, न्यू गिरड़ जाएगा काम। ना, इस तै भी ना घणी कहा करो, मन्नै भी कह तो दी छो छो में। कोई बात ना, कुछ ना होंदा भाई, सो तम वो के मना कर, जा भाई, तू अपना काम कर ले, मैं लोटा थोड़ी बार, और आधा घंटा में रोटी आड़े ले आइए। अम्ब। भागवान है। एक बाबू, बहू नै बोला, वो भाई नै कम पैसे भेजे होंगे उसके अकाउंट में 50,000 रुपये। एक बार जाके बैंक में कढ़ा ल्या होगी, आज का करार का दिन था, मन्नै देणे हैं। काजल, एक। हाँ माँ। बेटी, संदीप नै 50,000 रुपये भेजे होंगे तेरे अकाउंट में। वो गुल्लू आण लाग रहा है, एक बार उसकी गेल्या बैठ के मोटरसाइकिल पर बैंक में तै पैसे कढ़ा ल्या और मन्नै दे दे, ले मैं दे आऊँ जड़ै देणे हैं। ना बाबू, मेरे धोरे तो रुपया बाबत कोई फोन ना आया उनका, थारे तै कोड कही है। फोन ना आया होगा, अकाउंट में रुपये आए होंगे, ताकि बेरा पट जा तन्नै। कढ़वा दे बेटी। बेटी, फोन पे मेरी गेल्या बात हुई थी, उसने भेज दिए होंगे। तू एक बार जा तो सही और पैसे कढ़वा ल्या जा। देख, मन्नै तगाजा है, फिर दिन लिकड़्या जा। के तगाजा है, इसा करणा के है, काम बता मन्नै। किसे के देणे हैं, आज करार कर रख्या है। अच्छा। ज्यां तै। तो घर में जो लिया दे होवे है, वा सारी म्हारे रुपया तै होवेगी के? तो और इब छोरे नै भेजे हैं तो कढ़वा दे भरण, इसमें बता। ये तो माँ, मेरे कान्या भी देख ले, मैं ही घर में बेवारसी पड़ी रहूं हूँ। काना में ना, माथे पे ना, नाक में मेरा ना, हाथा में ये चूड़ी पहरे रहूं, साल बीत जा, 1.5 साल बीत जा, और थमने चाहिए टाइम टू टाइम पर पड़े, है ना? फिर तेरी टूमा का जिकरा थोड़ी ना बेटी। बेटी। जिकरा तो क्या ही चीज का भी कोन्या। जब थमने ठाए थे ना बाबू, तो थम द्यो, मेरा लोग क्यूकर देगा? बेटी, यो टाइम ये बात करण का कती नहीं सै। तेरा घर आला पहला म्हारा बेटा है और उसने पैसे दिए सै, और तो कुछ सोच समझ के दिए होंगे। जा बोल बाली गुल्लू गेला, जाकर एक बार कढ़वा ल्या जा। बोल बाला रह तू, नहीं हाथ नै ना पाड़ के नै और दूसरे हाथ में दे दूंगी। हाथां पै दांत गिणेगा, कदे खोया फिरता हो। भाभी। के सै? म्हारी तो शर्म ना करती, कम तै कम बाबू की तो शर्म कर ले। के बात है? किते का लेफ्टिनेंट लाग रहा है के? लाग रहा है। कित का? अरे, म्हारे घर का तो लाग रहा है, तू कुछ ना मानती होगी बेशक। जिस दिन इस घर में पां धरया था ना, सारी गद्दी छूट ली थी, एक गद्दी सै अभी सिर्फ मेरी। और मेरे अकॉर्डिंग चलेगा इस घर में जो चलेगा। आंख्यां नै काढ के ना मेरे आगे मत आया कर। मेरी बात सुन, पाछै लड़ लियो, जो काम सै ना पहला वो कर दियो बेटी, दे दे वो पैसे कढ़वा के ना। पैसे कोना मिले माँ, बहम में मत रहिए। ये जो टिक्के बिंदी ला के हांडै है ना, ये उन्हें रुपया की हांडै ला के नै। एकदम तो धर दूं थारे हाथ में टणक दे सै 50,000 रुपये मैं। पेड़ पर लागे है के, झाड़ोगे पड़ जाएंगे। ए, तू के बोलण लाग रही सै? किसने कहे है? या तेरी सासू सै, टिक्की बिंदिया के ऊपर सवाल ठाण लाग रही तू। मैं जीवण लाग रहा हूँ जब लावै है या। अच्छा, फिर मेरा खसम भी जीता होगा। तो बेटी फिर मैं बेवारसी खड़ी है रे, जब मैं अपने ऊपर रुपये नहीं खर्चती तो मैं इन तै क्यों दूं? बेटी, मेरा मुंह मत खुलवावे। ब्याह होया था, सारी टूम चढ़ाई थी, मन्ने के बेरा किच्छे में कितना सै, कड़े डिगाई, कड़े ना डिगाई। तेरी रांड खा रही सै सारी टूम, ताला मार के कर ले थोड़ी बहुत क्या। आज तो हाथ ला दिया है, जब दोबारा हाथ ठाण की भी कोशिश कर दी ना, काट दूंगी। औकात में रह के काम ना करते। हाथ ठाण की किसने कही थी बाणे? मेरे जमीर ने कही थी, इन हाथ ठाया वो ना दिखा थमने। हाथ आ जा इतने ऊपर। हाँ। क्यों कती डूब रही है? क्या तो झूठ शर्म ना आती? सबके बिचाले। सबके ना एक लाठी आ करी तू। आज तो नहीं छोरी पै हाथ ठाया है, तड़के तेरी माँ पै ठावेगी, परसों तू मेरे ऊपर हाथ ठावेगी। बड़ा के रखा इस घर का जंगल है। अपने हाथ गंदे ना करने, थारे जिसे बात ठा के ने। थमने तो बैठ के कमाई खानी है, बुढ़ाऊ दो रोटी खानी, चुपचाप खा लेने। क्यों कती ये पार जा रहा है? देखता है कोने, उम्र के है, लिहाज के है तेरी। बैठक में रह्या कर, कोई जरूरत ना भीतर आण की, चल। बेटी शर्मा ले, इतना पाप मत करे, इतना पाप मत करे। ज्यूकर तू बोलण लाग रही सै ना, तने बेरा तो पटेगा, ना थोड़ा हाई जबान ने कंट्रोल में कर ले। डट जा राम, डट जा। बाप। या तो ना डटती, तम तो डट जाओ ना बाबू, क्यों बात बढ़ाण लाग रहे हो घर में? एक और चाली आई जावै, कोन जांदा इबे, के करवा के जागा? गाल गलवावैगा इबे। लुगाइयां में खड़े होणा कोन आंदा, आके ना नू नू करके खड़े हो जाए। क्यों डट जाऊं बेबे? हैं? इनने मेरे तै 50,000 रुपये मांगे हैं, कोई आन बान सै इनकी? 50,000 क्यों मांगे? मेरा लोग सारा दिन अपने हाड काले करवा के पाई पाई जोड़े है, इनकी तो जरा सी लगे, ले बहू 50,000 कढवा ल्या। बता, अपने आप ने बेच आओ ना, के करांगे थारा, ऊं भी लिपण की ना पोतण की ना। जी करे तो तू दे दिए बाण, ना तो जा। ए! तमाशे दिखाओ। चल, माँ, उरा। झोला ठा, झोला ठा तेरा, चल, इब्बे। आज मन्ने 10 मिनट के भीतर भीतर इस घर तै तू गायब पाणी चाहिए, और दोबारा जो इस घर कानी देख लिया ना, अच्छी नहीं होगी तेरे खातर। जा, लत्ते पैक कर अपने जाके ने। तो कर लेगी। जावै है कि ना जाती? चली जाएगी जब। कर दूंगी मैं पैक, बस करी बे। चली जाएगी। हाथ ना झटके। औकात में रहना ना आता कोई सी ने। क्यों राखी थी माँ तने या छोरी? तने दाऊ नु बेरा है कि इस घर में क्यूकर बांगड़ बाजे है? दाऊ बेरा होगा। नु कही थी जेठ जी ना होने, इतना मत करो ऐसा कोई भी काम। मैं हाथ जोड़ूं बेटी, मत आइए कदे भी इस घर में। मर गई तेरी माँ। जब मैं अपनी बेटी ने ना बचा सकती तो कड़े की माँ हूँ मैं। मैं किसी की इज्जत नहीं करवा पाई। माँ, कोई बात कोनी, चली जाऊंगी मैं ते। अर ना आऊं आज पाछा आड़े। जे तेरा मेरे ते मिलण का जी करे ना तो तू आ जिए उड़े। गोड्डे रह ले इस काम कर करके हार गई कदी। इस उम्र में तो बस भजन कीर्तन कर ले। ये बात है। राम राम बेटी। एकली आगी? के बात है? रोई क्यों? रोवै ज्यादा है। के बात होगी? कुछ बात ना हुई माँ, मेरा जी ना लागे उड़े थारे बिना। तो फिर बेटी, मन्ने तो भेजा था मेरा बेटा, अर इसे के साथ आ जा रे, तने कितने दिन ला दिए, तने नू बेरा सै, मेरी बुढ़िया सी तो सासू सै, उड़े दुखी हो रही होगी घर में, हैं? अर उड़े तू जाके बैठ गई, तन्ने भी भाभियां का हाथ की रोटी सिकी सिकाई भावै थी। या बात तो कोनी, जो बात हो बता, रोण क्यों लाग रही है? पागल हो रहे हो के थम? और तो के बात हो थी, सही में मेरा जी ना लाग्या थारे बिना। हे बावली बेटी, न्यू कह्या करें, सासरे तै आंदी हाणी रोंदी तो अच्छी भी लाग्या करे छोरी, पर अपने घर ना आके थोड़ी रोया करे सै, हैं? ये तो तन्ने राजी होना चाहिए, तेरी सासू धोरै आएगी, अर बढ़िया सै। पर किमे न किमे बात सै ना, वा मन्ने बता सकै बेटी। तेरी माँ ए सूं मैं, आड़े के तन्ने किसे ढाल की मैं दिक्कत दूं सूं? जे तेरा जी ना लागे ना, तो मेरे गेल आवर। माँ, थारे ते तो इब के छुपाणी, थमने तो भाभी की आदत का अच्छी ढाल बेरा है। और आज तो उसने मेरे पे हाथ भी ठा दिया। हाथ ठा दिया? बात सुन ले, इब तो चली गई है। डट जा ना, इसरा इतना डट जा क्यों था माँ, तगाजा क्यों था? आज तो चली गई ना, समझा दे, आज पाछे तक चली नहीं जाएगी उड़े। इसकी सुन ले भाई, बात के सै। और देख बेटी, मेरी बात सुन, मेरी बेटी मौत ए महंगी सै, एक दिन भी पां ना टेकण दूं। और अपना घर में तन्ने किमे चाहिए ना, वो मन्ने बता और छोरे ने बता। तन्ने लत्ता, जूती, कपड़ा, क्यां की भी कमी ना छोड़ूं मेरी लाडो ने। और उड़े पां टेकण की जरूरत ए कोनी आज पाछे। माँ, इसी कोई बात कोनी। अर मन्ने बेरा मन्ने आड़े क्यां की कमी कोनी, फिर भी पीहर बिना के सरया करे। वाड़े मेरी माँ भी तो है, बाबू भी तो है, उनके बिना मेरा जी लागे है? लाडो, जे तेरी माँ का जी करेगा ना मिलण ने, आपां उरा ही बुला लेंगे और खूब बतला लियो माँ बेटी, ठीक है? मैं तन्ने नू ना कहंदी अक तू तेरी माँ ते ना बतलावे, हैं? बस न्यू कहूँ सूं, हकीब अपने घर में सुथरे ढाल रह तू, खूब ठाट बाट ते रह। और आज के बाद रोण की जम्मा भी जरूरत कोनी। आए गए घरां की हों ने, उनका शर्म ना होया करे बेटी, कोई ननद किसे के घर में ना बैठे, एक मजबूरी हो सै, ठीक सै? अरे वो इसकी भाभी तो डाकण सै, वो माणस ने के समझे? तो बेटा, गलती तो तेरी सै, वो दिन तेरे आगे जी भी ये बात हो गई थी, तो अपनी ने ले आंदा। तो मैं बताऊं थारे, ले गया था मैं तो, इसकी माँ कोनी मानी, मखा चल कोई बात ना, मिल लेंगे, बात कर लेंगे। माँ की आत्मा इसी होया करे सै बेटा, मैं जाना ले कोई ना सुलह हो जा, और भेज दूंगी। कोई ना बेटी, इब आगी ना तू, ले, मैं चाय बनाऊंगी, बैठ जा तू। बैठ जा आराम कर। ले, मैं बनाऊंगी बेटी खातर। मौसी का फोन करता है। हेलो। और इसा लो। राम राम मौसी। तेरी राम राम भी होली भाई, तम तो बड़े बेशरम और नालायक गिरे होड़े आदमी सो रे। के हो गया मौसी, के बात, नू कुकर बोलण लाग रही है? तै तो पड़्या सै उड़ै काले कोसी, तेरी और तै तो घर में किम्मे और किम्मे ना, हैं? रांड का गुलाम सै तू तो घणा कप्पा। तन्नै नुए शर्म कोनी आंदी? घर में के हो रह्या सै, मेरे भाण सै, अर भाई मेरे घर में माँ सै, अरे किसे नै तो संभाल ले, किसे का तो हो जा, बेशरम है। मौसी, इन्ने खातर तो इतनी दूर पड़्या सूं, कमाण लाग रह्या सूं, अर थम के बोलण लाग रहे हो, रांड का गुलाम, अर के हो गया, के कर दिया? मेरी बात सुण ले कान खोल के नै, आज तै थारा म्हारा रिश्ता कति खत्म हो लिया सै। के कहण लाग रहे मौसी, नू कुकर, हमने भाण दे राखी थारे तै, अर थम नू कहो रिश्ता खत्म हो लिया। वाए तो कहूँ सूं, अक तमने भाण दे राखी है, तमने फालतू सै। अरे मेरी बहू दो चार दिन खातर थारे घर आ गई थी अर तेरी रांड नै हाथ ठा दिया उसके ऊपर, शेरनी छूट रही सै, गट्टा नै काट दूंगी उसका ना मैं। हाथ ठा दिया ना मौसी, कोई ना कोई गलतफहमी हुई होगी थमने, कि बात और होगी कि थम इतने छो में क्यों आ रहे हो? बैठ के बात कर लेंगे, दाऊ आराम तै, थम छो में ना आओ। अरे, किम्मे कोनी, मेरी बात सुण, वा तेरी माँ वा चीथड़े दे थी आपका गाम तै ल्यायोड़ी, इसा खंडा बजाया उनके ऊपर। क्यों भाई, क्यों रोवै मेरी बहू का खातर? बिसर कोनी हम इन घातण का। अर फेर हाथ ठाण की के जरूरत थी रे उसनै? हाथ उठा ठू के वा तो महाराणी बन गई। मौसी, जै इसी बात सै तो मैं बात करूंगा। अर थम नू ना कहो कि भाई रिश्ते नाते टूट गए, सात जन्मां का रिश्ता जुड़ा है, एक दूसरा परिवार के जिब ब्याह हो बालकां के, थम इस तरह बात करो हो। जोड़ राखे रिश्ते, तेरी रांड तै पूछ लिए फोन करके नै, अर आड़े तै आज तक ना फोन करिए मेरे धोरै। के चल रह्या है घर में, मेरै नू ना समझ में आ रही। चाला हो रह्या है। अर इब तो जाणा ए पड़ेगा, ढंग इसा हो रह्या है, घर खराब होण पै चाल रह्या है। मेरा बात के हो रही है, के नहीं, मेरा खुद के समझ में कोनी आए। नींद चैन सब किमे खराब कर राख्या, सब किमे हराम हो रह्या है। 4 बज लिए। ये थारे लत्ते, ठीक, इसमें के घाल्या था? ओहो, गाभे पूरे नहीं हो रे माणसां के, ये थारे ये। चलो, लिकड़ो। हो गया ना? सारा सामान ठाओ। जावांगे किते? झुग्गी झोपड़ी घाल लो किते, बहुत जगह पड़ी है। यो हमनै बनाया होगा। अच्छा, मेरे खसम के रपड़े लाग रहे हैं। जो पहलड़ी झोपड़ी थी ना, जो बाप ने बनाई थी, वा टूट ली। चल लो इब, बाट किसकी देखो, चाल ले ना। हाँ तो चलो लिकड़ो। हाँ चल, चल, चल। तो बारणा तैयार है? ना, मेरे माँ बाप तो गलत सै, है ना? बोलदी कोन्या। अरे, मन्नै उस बाप तै बेरा ना के के कह दी तेरे चक्कर में। अरे, मैं तन्नै तो इस तरह मान्या करदा, घर तू संभाल रही है, वो तो चोखा टाइम पै आ गया, घर संभाल लिया तन्नै तो बढ़िया आला। अरे, मेरी भाण पै हाथ ठाया तन्नै, हैं? जी तो करै ही ना तन्नै काट दूं, पर लिकड़ जा इब। बस मैं इतना चाहूं हूं, मैं और किमे बोलूं इस तै पहली लिकड़ जा, ना जी तै भी मार सकूं हूं तन्नै। लिकड़ जा इस घर तै, मन्नै कोई जरूरत कोनी इसी लुगाई की, जो मेरे माँ बाप दुखी है और तू अड़ै रहेगी, फायदा कोनी तेरा कोई अड़ै रहण का। ना शाना, मन्नै कुछ ना करया। तन्नै कुछ, अच्छा? तो अब माँ ने अपनी मर्जी से काढे थे। अच्छा, अर मर्जी तो तू इननै काढण लाग रही। मैं उड़ै खड़्या सुणूं था, झोपड़ी घाल लियो क्यों? तेरा बाप बणा के गया था, मैं इननै जाम कर राख्या के जब मेरे रपी लाग गया तो। अरे बात सुण, तेरे हाथ में वा ताली कुंजी नू संभला राखी थी कि तू समझदार है, पढ़ी लिखी है अर सारा घर संभाल लेगी। पर मन्नै नू बेरा था तू मंदबुद्धि है अर मेरी माँ भोली है, पर तन्नै इस चीज का फायदा ठाया। अर खुद नै देख, अर इन बालकां नै देख, तेरे तै छोटे हैं, तन्नै छोटी भाण माननी थी, पर तू खुद तो महाराणी बण रही है। अर ये नौकरानियां तै भी बद के जिंदगी हो रही इनकी। बेटा संदीप, छो में ना आवै, फिर कोई बात ना, भाग में यो लिख राख्या होगा। अर जब म्हारे इस घर तै जाए तै बेटा, तेरा घर सुखी रहता हो या बोड़िया राजी रहती हो, तो हमनै कोई दिक्कत नहीं सै, हम अपना गुजारा बाहर भी कर सकां हां। और गुल्लू सै हमारी गेल्या बेटा, अपनी बहू नै नाराज ना करै। सारी जिंदगी इसकी गेल्या रहणा, हम माँ बाप का के है? तड़कै चले जाएंगे, फिर भी तो एकले रहोगे। अपणा राड़ तै बाड़ बढ़िया बेटा। ठा ले रे गुल्लू सामान। बतेरे रह लिए भाई हम कट्ठे ही। इब मन्नै लागै बेटा, इब जरूरत नहीं रही इकट्ठे रहण की। इब तम रहो, चल भाई सामान ठायो। बाबू, किसी बात करण लाग रह्या है? सामान ठा ल्यो अर घर तै लिकड़ जाओ। क्यों, मेरा कोई फर्ज कोनी बनता, हैं? मैं इस घर का बेटा कोनी? इस घर तै कोई जागा ना, तो वो एक ही इंसान, सिर्फ या। मैं एकला काट ल्यूंगा आगे जाके जिंदगी। मन्ने बेरा किसे के माँ बाप जीवंदे ना रहा करें, पर मैं एकला ठीक सूं इसी लुगाई ते तो। अरे नू तो रहगी कम से कम कि मेरे माँ बाप की मैंने सेवा करी है। और फिर कैसी बात कर रहे हो? मैं स्याणा, स्याणा, स्याणा तो तन्ने पागल बना रखा था फोन पे कि तेरे घर के मेरे के लिए नू करण लाग रहे हैं, तेरे घर के इसे हैं। अरे मेरे घर क्यां कानी देखी तो मन्ने इसा लागे है कि इन ते 1 रुपये का खर्चा कोनी मिलता हो, सारा तेरे घर ने डिगांदी हो। जिब्बे तो उनका रोज गाड्डियां है नहीं, आज मेरे भाई ने गाड़ी कढा लिया, आज ट्रक कढा लिया, वो मेरे रुपया का है। और जितना लेना था ना तन्ने ले लिया, बस इब लिकड़ जा। स्याणा, मैं थारे आगे हाथ जोड़ूं, मन्ने इस घर ते ना काढो। क्यों? थमने बेरा मेरी भाभी किसी है, वा मन्ने बड़ने कोन देवे, वा तो मन्ने बाहर ते धक्के मार देगी। मैं और उसकी भाभी किसी है, उसने कोनी बेरा? वो भी तो झेल रहा, तू भी झेल जाके, हैं? अरे मेरी भाण की भी तू भाभी लागै थी, हैं? अरे उसकी 10-10 के फोन आए मेरे धोरे। माँ, मन्ने माफ कर दे, माँ। हैं? माँ, तेरा किसा दिल सै? मैं आज के बाद कोई भी ऐसा काम ना करूं जिससे थमने नीचा देखना पड़े। मैं थारे आगे भी कदे कोन बोलूं, माँ, इतना घूंघट राख लूंगी, मन्ने माफ कर दे। रहने दे संदीप। अच्छा। जब एक बस सुधर है तो एक मौका तो दे दे, के बेरा भलाई हो। अरे पाटा टूटता तो बढ़िया है, एक लाश की बुहारी जुड़ी रहेगी ना तो वो हाल होगा। बे, या हो है माँ, अर तू इस माँ ने घर तै काढे थी, हैं? अरे शर्म कर ले, जो ईब भी है ना, ईब भी ठीक रह लेगी, तो मैं तेरा आगे हाथ जोड़ू सूं, बरण तै रह लिए इस घर में। ये देख कुकर बर्तन भांडे खंडा राखे तने, ना इसा कट्ठा रहा करता, इसा प्रेम था इस घर में। लोग नू कहा करते, ले भाई, घर हो तो इसा हो, ना तो होण तै रह जा। मैं आगे कती सांझ कर रखूंगी सारी चीजां ने माँ। जीजी, ले जा भीतर। बाबू, थम भी मन्ने माफ कर दो। मैं थारे आगे इतना ऊंचा बोली हूँ जिसकी कोई हद नहीं। मन्ने नू देखना चाहिए था, थम मेरे पाप के बाप ना थे, धर्म के बाप तो थे। माफी उड़े मांगनी है जाके तने, जिसके ऊपर तने हाथ ठा रखा। मन्ने विश्वास कोन करया था कि मेरी भाण पर तने हाथ ठा दिया होगा, पर इब जाके उसके पायां में पड़ेगी ना, मेरी भाण आड़ै आओगी और आड़े तै सुथरी ढाल बिदा होगी। भाई। जिब माफ होगी ना, इतना माफ कोन करूं। भाई, जब अगली कहण लाग रही, अगर वो सारी चीज ठीक कर देगी, क्यों कलह बढ़ाण लाग? आ जाओ भाई, छोड़ दो, रहने दो। भीतर चलो। जो बीत गई सो बीत गई, आ जाओ, ये भी ठीक रह लेगा तो बहुत बढ़िया बात है।